तड़फड़ चैनल में आप मन के स्वागत है। और आप मन अपन गुड नेम ला बताहू हमर तड़फड़ के जनता मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, कैसे हो आप मन? एकदम बढ़िया। और मैं हूँ आप मन के भारती वर्मा, सीजी फिल्म डायरेक्टर, प्रोड्यूसर। नवा नवा कलाकार मन ला मौका देथव, अच्छी बात है, नया नया स्ट्रगल करत हे, लेकिन रिस्क भी ज्यादा है, तो आप मन कैसे दशा दिशा में देखथव? मैं हा कलाकार के टैलेंट देखथव और रिस्क उस्क मोला समझ में नहीं आए। मोला ये है कि काम करना है। अच्छा। और मोला चेहरा बस भाए, वो जो स्टोरी है, वो जो हमर स्क्रिप्ट है, वो में फिट बैठ जाए बस। और ना मैं फॉलोअर्स देखूँ, ना मैं नया चेहरा देखूँ, मैं बस इतना देखता हूँ कि ये स्क्रिप्ट के मुताबिक चलत हे कि नहीं, बस मैं इतना देखता हूँ। अच्छा। और कलाकार के टैलेंट। अच्छा, टैलेंट होना जरूरी है। टैलेंट होना बहुत जरूरी है। दूसरा देखता हूँ मोर गाना में रील बनाए है कि नहीं बनाए है, गोल्डन ड्रीम प्रोडक्शन के गाना। अच्छा। तो सबसे बड़ा दिल वो वहाँ जीत लेथे। अच्छा, कास्टिंग करे से पहले आप मन पूरा प्रोफाइल चेक करथव? प्रोफाइल नहीं, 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 प्रोफाइल ऐसे नहीं है। जैसे नितिन देशमुख ला मैं कैसे ले हूँ ना, वो हमर डार्लिंग 2 के गाना में रील बनाए रहिसे। अच्छा। देख देख के में। और मोला अच्छा लगिस वो, जिस तरह से ओकर फेस के एक्सप्रेशंस रहिसे और जिस तरह से ओकर पहनावा रहिसे, ओढ़ावा रहिसे, मतलब बहुत अच्छा लगिस मोला। तो ओला देखे और मोला अच्छा लगिस, तो ओकर मुताबिक तो मैं, हाँ, ये डार्लिंग अगेन, फिर मैं स्टोरी बना के फिर ओकर, मतलब वो किया हूँ, ओला लॉन्च किया हूँ, है ना। और श्री पर्णा के कोई फॉलोअर्स नहीं है, बिल्कुल भी कोई फॉलोअर नहीं है, नहीं रहिस वो समय, अभी तो नहीं पता मोला। जैसे कि सिद्धार्थ है, जैसे कि आदित्य है, एमन के कोई फॉलोअर्स नहीं रहिसे। अच्छा। अब वो समय में ओकर आदित्य के तो 9 है कि 8,000 रहिसे, और अभी ओकर देखो आप मन जाके 84,000 है कि लाख, ऐसा कुछ हो गए है ओकर। अच्छा, अभी तक हो गए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो जो आप मन देखे हव 5 साल के अंदर, तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हा कौन से दशा दिशा में चलत हे, सही जगह में चलत हे कि रास्ता ला भटक गए हे? वो मत है, मैं देखो, हर इंसान के अपन अपन सोच होथे, है ना। मोला तो कहीं से नहीं दिखत हे कि वो अभी देखो, जैसे अगर एक तरह से कहे जाए तो अभी बहुत पिक्चर बनत हे, है ना, बहुत, मतलब हर हफ्ता छत्तीसगढ़ी पिक्चर आथे, आ जाथे। है ना, हर हफ्ता एक रिलीज होवत हे। तो वोकर हिसाब से अगर मैं बात करूँ तो बढ़िया, मतलब ग्रोथ करत हे, है ना। लेकिन अगर साल के अच्छा पिक्चर के मैं अगर बात करूँ तो एक से दो ही डायरेक्टर हैं, दो तीन हैं। जैसे अभी ये साल के 2025 के सबसे बड़े पिक्चर रहिसे, दो तीन पिक्चर रहिसे, जेमा सुहाग पिक्चर है, डोली लेके आजा सजना है, हमर डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 है, सतीश जैन जी के पिक्चर है, है ना। तो ऐसे दो चार ही लोग हैं जो अच्छा कंटेंट बनाते हैं। भले ही पिक्चर हर हफ्ता आवत हे, हर हफ्ता आत हे, लेकिन दो चार लोग हैं, वो में हैं दो चार लोग एक्सपेरिमेंट करत हे जो नवा नवा। जो अच्छा कंटेंट देते हैं और अच्छा कंटेंट में काम करते हैं। अभी हाल ही में फिल्म सिटी के भूमि पूजन में हमन गे रहेन, लेकिन हमर छत्तीसगढ़ के डायरेक्टर, प्रोड्यूसर एको झन मन मोर कैमरा में तो कैद नहीं होइस, नजर नहीं आइस। आप मन ला भी नहीं देखेन, आप मन ला का इनविटेशन नहीं मिले रहिसे? कते छालीवुड कहाँ बनथे? मोला तो नहीं पता। फिल्म इंडस्ट्री कहाँ बनत हे? मैं तो पहली बार सुनत हूँ। फिल्म सिटी, फिल्म सिटी बनत हे। सिटी कहाँ बनत हे? मैं तो नहीं जानूँ। माना तूता मा तो बनत हे गा। तो तोर मुँह ले सुनत हन गा मैं, हाँ। आप मन ला पता ही नहीं है। मोला नहीं पता है, सॉरी। तू बोले हूँ मैं, हाँ। आप मन के मुँह से सुनत हूँ, मोला तो नहीं पता, मोला कोई इनविटेशन नहीं आए रहिसे। इतना बड़े फिल्म सिटी बनत हे छत्तीसगढ़ में। आप मन तो खुद ही बोल देव ना कि वहाँ तो कोई छॉलीवुड के चेहरा नहीं देखे हूँ। आप मन तो खुद ही बोलत हो ना कि वो मा कोई छॉलीवुड के चेहरा नहीं रहिसे, तो फिर वोला आप मन कैसे बोलहो कि वो फिल्म इंडस्ट्री, छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री, आप कैसे बोल सकता हो वोला? भाई, अगर वो हमर बर बनतीस तो हमन मन रहतेन ना वहाँ पे, है ना? आज हमन मन लगातार काम करत हन। आज यहाँ छॉलीवुड के जो भी डायरेक्टर हन, प्रोड्यूसर हन, अब बढ़िया बढ़िया कंटेंट लावत हन, हजारों लोग, लाखों लोग हमर प्रोडक्शन में काम करत हैं, चाहे मैं हों, चाहे कोई भी, मतलब जितने भी डायरेक्टर हों, है ना, जितने भी प्रोड्यूसर हों हमर छॉलीवुड के, तो सब, हर कोई काम करत हे ना। लेकिन वहाँ आप मन खुद ही कहत हो कि हमन मन तो नहीं मैं तो देखेच नहीं। कोई हीरोइन ला देखे हो? कोई ला नहीं। कोई हीरोइन ला देखे हो? कोई हीरो ला देखे हो? नहीं। कोई डायरेक्टर, कोई प्रोड्यूसर, कोई नहीं रहिस हे। तब फिर वो कैसे आपके फिल्म सिटी, छॉलीवुड फिल्म सिटी होगे? वो नहीं है, वो बस एक जरिया है लोगों को बेवकूफ बनाने का, हमारे छॉलीवुड को एक बेवकूफ बनाने का एक जरिया है, जो उन लोगों ने, कुछ जो मास्टरमाइंड लोग हैं, मैं नाम नहीं लूंगी, है ना, वो जो कुछ मास्टरमाइंड वो लोग जो सोचते हैं, वो मन सोचते हैं कि हमन मन ये सरकारी काम कर लेबो, तो हमला वहाँ पर मान सम्मान मिलही। नहीं दादा, ऐसा कुछ नहीं है। आएंगे वही बॉम्बे वाले, जेमा कि वो दिन आइन। हाँ। वो में बॉम्बे वाले ही आए। ओमन के नजर में हमन मन काम नहीं करत हन, ओमन के नजर में हम काम नहीं करत हन, है ना? और हमन मन, मतलब ओमन के नजर में छॉलीवुड बहुत ही छोटे वो है, मतलब छोटे चीज है ये, मतलब ये कोई एक्स्ट्रा ऑर्डिनरी वाला नहीं मानत है। अच्छा। मतलब ये सोचे में बहुत बड़े मुद्दा के बात है, लेकिन अगर ये टॉपिक पर कोई बात नहीं करे, कोई आके बात नहीं करे, एक भी आदमी छॉलीवुड के, ना तो वो डायरेक्टर ना वो प्रोड्यूसर आके, आप जाके पूछो ना, बात करही? नहीं करे। वो फालतू के फोकटिया के बात करही। हाँ, वो जो छोटे छोटे अवार्ड में चल जाही, जाके खुद अवार्ड लेही, खुद ही देही, खुद जाही, खुद देही, मतलब समझ, बस दो लोग खड़े हो जाही अवार्ड दे बर। वो ओकर पिक्चर ला देही, वो ओकर पिक्चर ला देही, वो ओकर पिक्चर ला देही, वो ओकर पिक्चर ला देही। त ऐसे होथे का? हाँ? नहीं होय। ऐसे होथे का? नहीं होय ना। नहीं होय। तो फिर तो वैसे ला तो जूता च पड़ही ना, तो जूता मारत हे। हम भी देखेन तमाशा, हमला तो मजा आ गिस, मोला बहुत मजा आइस। लेकिन बहुत बुरा लगिस मैम, हमर छॉलीवुड के परिवार म के। परिवार वोला कहिथे जेमा सियान बच्चा एक दूसरे के मान सम्मान करे जाथे। जे परिवार म बच्चा बड़े के मान सम्मान नहीं करे और बड़े ह बच्चा के मान सम्मान नहीं करे, ओला परिवार नहीं कहे जाए, है ना? और परिवार बर कभी भी सियान मन ला खड़े होना बहुत जरूरी रहिथे, क्योंकि बच्चा मन के तो भाई वही है, आगे बोल दिए, गुस्सा आ गया, बोल दिए, लेकिन सियान के ये फर्ज है कि ओला समझाना रहिथे। जैसे कि जेकर मैं वो दिन बोले हूँ कि भाई, अगर आप मन अवार्ड बर बुलवाए हो और ये प्रोग्राम अगर तुमन मन करत हो, तो भाई, ये तुमन मन अगर प्रोग्राम करत हो तो बड़े उसमें कर, मतलब ये एक महिला लोग वहां पर, सब लोग बैठे थे, ममता चंद्राकर जैसी महिला बैठी है वहां पर, उनको कोई अवार्ड नहीं दे रहा है। महिला का, पहले तो तुम महिलाओं का मान सम्मान करो ना, पहले महिलाओं का मान सम्मान करो, बाद में तुम्हारा भी मान सम्मान दुनिया करेगी। तुम महिलाओं का ही भी बजवा रहे हो और उनको मान सम्मान नहीं दे रहे हो, जबकि वो पद्मश्री है। जी। ममता चंद्राकर जी पद्मश्री है। वहां ऐसे कई लोग थे उस वाले प्रोग्राम में, एक और जो प्रोग्राम है ना, नाम नहीं लेना चाहूंगी मैं किसी का, अपने ही वीडियो चला रहे हैं वो लोग। सरकारी प्रोग्राम में आपके नाचा गाना के वीडियो का है भाई? आप मन जो काम करे हो तो वोला चलाओ तुमन मन। बात सही। तुमन मन जो काम करे हो, छॉलीवुड काम करे हो, वोला तुम चलाओ ना दादा। है ना? तुम अगर कोई समाज सेवा करे हो तो वोला चलाओ तुमन मन। तो ये बहुत बड़े मुद्दा के बात है, बहुत बड़े ये टॉपिक है, ऐसे नहीं है कि ये नहीं है। रही बात ये आप मन के जो छॉलीवुड बनत है, वोला हमला कोई बताए नहीं है भैया, हमला कोई इनविटेशन नहीं आए है। और हम कोई ऐसे ही तो है नहीं कि भैया उठाए, मुंह उठाए और चले गए, है ना? जा सकथन, हमर परिवार है, हम वहां भी जा सकथन, लेकिन मैं नहीं जाऊं भैया, मोर पर बहुत सारा काम रहिथे, मैं जाबेच नहीं कराऊं कहीं। 2026 में आप मन के आने वाला नया फिल्म, जेकर एक साल के इंतजार सबो छत्तीसगढ़ के जनता मन करत हे, डेट ला फाइनल बता दू, आगे पीछे होथे लागत हे। नहीं, नहीं, डेट अभी तक मैं हा लॉन्च नहीं करे हूँ, अच्छा। डार्लिंग अगेन के। और डार्लिंग अगेन बहुत जल्दी आप मन के नजदीकी सिनेमा घर में लगही, है ना। बस थोड़े मोर तबियत खराब रहिस हे, ओकर बाद से थोड़ा, अच्छा, पीछे हो गया। और प्लानिंग तो करत हूँ कि फरवरी में लेकर आऊँ, अब देखो का होही, बट है, अब लाने ओकर पूरा काम तो हो गए है। और ओकर गाना भी बहुत सुपर डुपर चलत है, मया हो गे मया। 2 लाख रील बन गए। हाँ, 2 लाख ओकर रील बन गए है और ओकर मिलियंस में ओकर व्यूज जावत है। अच्छा रिस्पॉन्स मिलत है। जी, बहुत बहुत धन्यवाद मैडम। हमर, हाँ, भुला गे रहूँ, आप मन भर भी पूछ लेता हूँ, हमर तड़फड़ के चैनल के देखइया जनता मन ला का बोलना चाहू आप मन? आप मन बहुत ही ऑनेस्टली वीडियो बनात हो, मतलब कहीं भी जात हो भाई और मेहनत करत हो और ऐसने करत रहो और सच्चाई ला, काकरे ऊपर इल्जाम मत लगाओ, लेकिन जो गलत है वोला छोड़ो भी नहीं, तो वो मोला बहुत अच्छा लगथे। तुमन मन अगर काकरो पिक्चर हिट होथे तो वहाँ जाके तुमन मन काम करत हो, कोई अगर गलत है तो वहाँ जाके आप मन बोलत हो और हमेशा मतलब समाज बर ऐसे काम करत रहो। मोर बहुत सारा शुभकामना है और जनता ला भी मैं ये बोलहूँ कि एमन मन के चैनल ला देखत रहो, तड़फड़ चैनल ला, एमन बहुत मेहनत करत हैं, बच्चा मन है, और साथ साथ मोर चैनल गोल्डन ड्रीम प्रोडक्शन ला भी सब्सक्राइब करो और हमन मन ला भी देखो और हमार पिक्चर जब भी लगही सिनेमा घर में तो ओला बहुत सारा प्यार और मया और दुलार दो। जी, संगवारी हो, प्लस पॉइंट आप मन बर हे, बिना फॉलोअर के टैलेंट होना चाहिए। गोल्डन ड्रीम प्रोडक्शन के दरवाजा आप मन बर खुला है। जय जोहार। जय।